दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन निमन सस्ती खेपऊ सुखो टीपन बचता लक्कन। तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ओत का खीरी नू एन्दरा टूड़का रई, हाँ। तो अइय्या ई खीरी नू मुन्ता क्लास नू एन पढ़ताचका रहचकन का जे सुखो रहचा आद तंग्योन बई, अयंगो नाम नन्ना गही ख़ल्ल नू एवंदा लस्सा पेसोत, एवंदा ननोत, से अक्कु नाम एन्देर ख़ेस्सन ख़ेंदोत और तीखलन बीसोत ढिबा ती। एन्ने बअर की आद तंग्योन बई, हाँ। तो एरा, सन्नी कुना पुंजी धरचर दरा होरमा ख़द्दर चुंजा ख़ोसा लगियर। हाँ, आद तंग्योन एन्ने बाचा और ख़द्द ख़र्रर होरमर अन्ने नलख नना हेल्लरर, हाँ। तम्बासिन असरा हूँ मल नना लगियर, अन्ने ती आर गुसन ओना मोख़ा गे हूँ मना हेल्लरा। ढिबा हूँ मना हेल्लरा। अन्ने ती चिम्मो तंग्है आलस गही 20 का ख़ल्लन हुरमिन किर्ताचा। अड्डो हूँ खिंदिया, ख़द्दरिन उइया तइया लगिया। होरमा ख़द्दर सुखो लेखम सिखरर केरर। सुखो एकासे तेजगर रहचा अन्नेम ख़द्दर हूँ सिखरर केरर, हाँ। अन्नेम जोक उल्ला ख़ोख़ा होरमा ख़द्दर तम्बासिन केबा हेल्लरर। ख़ने आस कूल पोस आकरने कोड़ा केरस, पहें लंडी आलर गे एकसन हूँ नलख मल्ला बओर का बओर। आस अन्नु हूँ कालर नलख मल नना लगियस। उन्दला केम नलख नना कालर कई उल्ला ओना लगियस। आस गही कुल ख़ाया हूँ लगिया। एरा, लंडी आलर एकसानुम कालोर, नलख मल ननोर तो आर गे एकसन मंडी ख़क्खरो। आस कोड़ा हूँ केरस, मुन्दा उन्दुल नलख ननर की कई उल्ला आस ओना लगियस। अन्ने चरते आस गही एन्देर कुल ख़ाया लगिया। किर्रर बरआ गे आस गुसन कुल कीड़ा ती कंक लेखा ख़इयस केरस, मतलब एन्ने लंडी रहचस का आस भठा ती हूँ किर्रा गे आस कंक लेखा एकदम पतला दुबला ख़इयस केरस, हाँ। एड़पा बरआ गे हूँ लजरआ हेल्लरस, मतलब इवंदा तंग्है स्थिति इवंदा खराब रहचा, मंजा केरा का आस एड़पा हूँ किर्रा गे आस लजरआ हेल्लरस। एड़पा अंड़सदस होले होरमा ख़द्दर चिआ बा मोख़ा गे बअनर। आस गा तंग्है कूलन हूँ पोसआ पोल्लस। एन्देरन ओन्द्रओस? नन्नर गही केरका आलर गुसन मुरकी, यानी कि मुड़ही ओन्द्रर। ख़ने अक्कु आस लज्जे ती तंगदा बगर गुसन चींख़ा हेल्लरस। हन्नी मिठाई चिआ बा नन्नर गही अयंग बंगर मुरकी मुड़ही ओन्द्रर ते एमा गे हूँ तो असरा रई एन्ने बअर की ख़द्दर बअनर, हाँ। ख़ने तंगदा बगर, मतलब, ख़द्दर गुसन तम्बस चींख़ा हेल्लरस, आस तो एन्द्रानुम ओन्द्रआ मा ओन्द्रस तो एन्द्रन चिओस ख़द्दरिन। ख़ने तंगदा बगर बअनर, निंगा नना ओना मल तुक्की तो एन्द्रन होरमा राजी नू बेगर नलख नना ओना गे मल ख़क्खरो, अन्तेके आस तंगदा बगर गही कत्थन मेना हेल्लरस। यानी कि ख़द्दर बअनर का नीम अगर नीन एन्ने लंडी रओय होले एकसन मंडी अमख़ी निंगा ख़क्खरो, दम बुझाबआ हेल्लरर ना। अउला तिम अजे हन्नी रहचस, चमरस रहचस, आस एन्देर कत्थन मेना हेल्लरस ख़द्दरिन, ख़द्दर गही तम्बस, हाँ, मेना हेल्लरस। सुखो सन्नी लूरकुड़िया ती पास मंजा अन्तले के सहर नू तंग्है ती कोहा लूरकुड़िया सिखरआ गे चइल केरा। ख़ने सन्नीर अदी गे खर्चा जोगाड़ नना तइया लगियर। तंगदई हूँ आरिन अजम दुलार नना लगिया। एकासे होरमा ख़द्दर कोहा मन्नुम काला हेल्लरर, अन्नेम होरमर पास नना हेल्लरर। आर तंगदई गुसन कालर कोहा लूरकुड़िया नू बचआ हेल्लरर। औंगेम बअनर, बूढ़ा बिनु हार, बुढ़िया बिनु घर। यानी कि जे सुखो रहचा आद पद्दन ता लूरकुड़ियन मुंजिया की सहर पढ़आ गे, आगे पढ़आ गे चइल केरा और आद एकासे सहर केरा अन्नेम तंगड़ी बगर जे रहचर आरिन आर ख़द्द हनी सुखोन खर्चा बर्चा चिआ हेल्लरर। अदी ख़ोख़ा जे तंगड़ी बगर रहचर आर हूँ पद्दन ता लूरकुड़ियन पास नंजर तसे आर हूँ सहर चइल केरर। हाँ, आंगे ना बअनर का बूढ़ा बिनु हार, बुढ़िया बिनु घर। अगर पचगिस तेजगर रअस और अगर मुक्का एड़पन जतनो हिके होले एड़पा अगम दव चलरो, इया कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। तो आगे रई घर बिनु घर। अगर एड़पा मुक्का एड़पा ता मुक्का सोझ अरा मेतस कमिया रआ ख़ने एड़पा इकला हूँ मल खतरओ मानी कत्था। सुकु गही कपड़े नू जिनगी सस्ती दिम निंदकी रहचा। अकय तकलीफ ननर तंगड़ी बगरिन बचतआ लगिया। ओना होरमा आलर अदिन एरर हैकट, यानी आश्चर्यचकित मना लगियर। जोक आलर अदिन अकय दव बआ लगियर, पहें आद कत्था गही पकठा, यानी कि बड़ियर आली रहचा। अदी गही ख़ोख़ा जोंख़र मना लगियर, पहें आद तंग्है जियन कज्जर उइया लगिया। होरमा तंगड़ी बगरिन दव कुना बचतआ लगिया, ख़ने पद्दन ता आलर अदिन बआ लगियर, हुदा एकासे ढिबा बींदई, हुदिन ने हरा बेंजरओर? ख़ने अदिन जिया उल्ला घोखआ लगिया, एंगन ने हरा बेंजरओ। मतलब पद्दन ता आलर तो मन्ने किसिम गही मन्नर, आर गही घोख एकासे रई, मुदा एन्देर हुरमी कत्थन एन्देर सुकुद कज्जर की जिया उल्ला उइया लगिया। मुदा आद कभी-कभी सोचआ लगिया का मतलब एंगन एन्ने एन्ने आलर बअनर, एंग्है बेंजा एकासे मनो, एन्ने आद हूँ घोखआ लगिया, हाँ। ओन्टे दव कुना कुक्कोस आसिन अदिन पसंदाचस, ख़ने गा अदिन तंग्यो तम्बा बगर मल चिओ चिआ बेद्दा लगियर। आद जिनगिम डिंडा रई केरा, यानी कि सुको रेज्जे रहचा अदिन ओन्टे दव कुना कुक्कोस पसंदाचका रहचस, मुदा तंग्यो तम्बर इन्द्रिम कत्था रहचा हन, ख़ने मल चिच्चर हन, ख़ने एन्देर हनी जे सुको रहचा आद जिनगी डिंडम रई केरा, मतलब आ कुक्कोस करने मला मुदा एड़पन ता स्थिति करने आद एन्देर डिंडम रई केरा मल बेंजरा, हाँ। पहें दव कन ओना लगिया अदिन आलर एरर की मल सहआ लगियर, मतलब आद एन्देर दव ले नना ओना लगिया और दव ती रआ लगियर, एड़पा पल्लिन हूँ दव लेकन एरा खोजर की रआ लगिया, अदिन हूँ पद्दन ता आलर एरर की मल सहआ लगियर, हाँ। तो एन्देर रई, ख़ने बअनर, नन्नर गही उंडकू, नन्नर, मतलब ख़ने बअनर, ननर की उंडकू हूँ आलर अलखनर, यानी कि नलख ननर की हूँ, उन्नोय अन्नु हूँ आलर एन्देर नन्नर अलखनर। आरिन एन्देर पता का एकासे आलर तंग्है जिनगिन खेपआलनर, हाँ। मला ननर उंडकू हूँ आलर अलखोर औंगिम जियन कज्जर उइना अकय चाड़ रई। एरा ननर की उन्नुई अन्नु हूँ आलर अलखोर, मल ननर की उन्नुई अन्नु हूँ आलर अलखोर। पद्दन ता आलर गही घोख जे मनी आद हुरमी किसिम मनी, तो हुरमी कत्थन एन्देर, मतलब अकय चाड़ रई। एन्देर गे का नलख, मतलब इसन जे रई का हुरमी लेखा ननर की उन्नुई अन्नु हूँ आलर बओरिम आगे ना जियन कज्जर की, यानी हुरमी कत्थन जिया उल्ला कज्जर की उइना मनी, हाँ। एन्देर गे का नलख नंजकू परता मइय्याँ हूँ मंडी ख़क्खरो। अगर नीन कमिया रओय तो परता मइय्याँ, यानी कि इन्दिम तकलीफ रओ, लेकिन निंग्है कुल एन्देर उड़ओ, आ कत्थन इसन बाचका रई। ख़नेम बअनर कमिया आलर गे परता मइय्याँ मंडी रई, यानी कि जे कमिया रअनर आर गे बहुत तकलीफ ती मंडी अमख़ी ख़क्खरई, यानी आर हुरमी कत्थन बुझुरनर, आगे ना हुरमिन आरिन एरना खोजना मनी, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। अन्नेम अयंग बंगर गे हूँ लूर अकील ननर ख़द्दरिन उइना चाड़ रई, होलेम एड़पा एका नगद दव ले सोभओ इदा तो बिलचो, यानी कि जे ख़द्द ख़र्रर जे इन्दा तेजगर रअनर, तो अन्नेम अगर अयंग बंग अगर मुन्ध नुम तेजगर रओर होले ख़द्द ख़र्रर हूँ ई लेखा दव ले रओर, आ कत्थन इसन तिंगका रई। तो एन घोखदन का नीम ई ख़ीरिन दव लेकन बुझुरकर हन और नन्ना उल्ला नाम अगर नीम बओर होले ई टीप गही मेन्ता उतारा हूँ ननोन चिओन। तो एन निम्है कमेंट गही असरा एरोन का नीम ई ख़ीरी गही मेन्ता उतारा गुट्ठिन अख़ा बेद्दर का मला, हाँ। तो एन घोखदन का ख़ीरिन नीम दव लेकन बुझुरकर हन। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे और दव लगिया वीडियो होले संगेरिन तेंगके लाइक, शेयर अरा सब्सक्राइब नना गे। बाकी इन्ना गे ढेर बग्गे धइन, होरमारिन दव माख़ा।